मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। नमस्कार। हाजिर हूं मैं इण जात्रा रो जातरू जफर खान सिंधी। एकर फेरूं आपरो घणे मान स्वागत। मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। अब जिकी लोक कहावत म्हे आप तांई पुगावणी चावां हां, वा है के खोड़ावे ऊंट अर डामीजे गधो। मतलब के लंगड़ावे तो ऊंट, पण डाम गधे रे लागे। माने अपराध गुनाह कोई और करे अर दंड अर सजा किणी और ने दी जावे। अब इणरी संदर्भ कथा आ है कि ढोला मारू री सुप्रसिद्ध कथा रे मांय एक एड़ो प्रसंग आवे भायां के मारवणी ने लावण वास्ते पूगल जावण रे वास्ते जद घणो कोडाऊ हो ढोलो, तो उण ढोले ने मालवणी घणी जेज तांई रोकण में जद नाकाम वेगी, तो वा ढोले रे ऊंट करहा उणने प्रलोभन देर इण बात वास्ते राजी कर लियो कि वो लूलो और लंगड़ो होवण रो बायनो कर ने ढोले ने रोक ले। ऊंट लंगड़ावण लाग्यो तो उणने डाम लगावण री तैयारी की जावण लागी। डाम मतलब गरम लोह दागीजण री क्रिया ने डाम कह्या करे। इत्ते में डावे पसवाड़े गधो बोल गयो। मालवणी सोच्यो के ओ गधो जो है ढोले ने चोखा सगुन दे दिया है। इण वास्ते उण गधे रे माथे घणी रीस आई मालवणी ने। वा ऊंट ने बचावणी भी चावती और उण गधे ने दंड दिरावणी चावती। तो ढोले ने वा कहवायो, म्हारे बाप रे अठे तो ऊंटां रा घणाई टोळा रह्या करता हा, अर जद कोई ऊंट खोड़ो हो जावतो तो गधे रे डाम दिरीजतो हो। ढोला म्हारा बाप रे छो करहां रो बग, जे करहो खोड़ो हुवे, गादह दीजे दग। इण माथे ढोलो उण गधे ने पकड़वायर मंगवा लियो अर उणरे डाम लगवायो। ऊंट तो केवल बायनो करतो हो, वो तो चंगो ईज हो, अर मालवणी री बात ही साची मान लीधी जी। जद आ कहावत घड़ीजी कि खोड़ावे ऊंट अर डामीजे गधो।